नमः श्रीगुरवे नमः। ॐ नमः श्रीगुरवे नमः। ॐ नमः श्रीगुरवे नमः। ॐ तद्विष्णु परमं पदं सदा पश्यन्ति सूरयः दिवीव चक्षुराततं। ॐ विष्णु ॐ विष्णु ॐ विष्णु। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्यं वरेण्यं वरदं शुभं नारायणं नमस्कृत्य सर्वकर्माणि कारयेत्। ॐ नारायणाय नमः। ॐ माधव माधव वाचि माधव माधव हृदि स्मरन्ति साधव सर्वे सर्वकार्येषु माधव। ॐ माधव ॐ माधव ॐ माधव। ॐ शङ्खं चक्रं धरं विष्णुं द्विभुजं पितवाससं प्रारम्भे कर्मणा विप्रं पुण्डरीकं स्मरेत् हरिं। ॐ श्रीहरि ॐ श्रीहरि ॐ श्रीहरि। वाङेति गन्धपुष्पे ॐ गन्धादि पञ्चकेभ्यो नमः। एतदधिपतये देवाय ॐ विष्णवे नमः। एतत् सम्प्रदानेभ्यो ऋषिदुर्गायै नमः। ॐ ब्रह्मणेभ्यो नमः। ॐ नमः श्रीगुरवे नमः। एति गन्धपुष्पे ॐ नारायणाय नमः। एति गन्धपुष्पे ॐ श्रीगुरवे नमः। ॐ कर्तव्यस्मिन् वार्षिक शरत्कालीन श्री श्री दुर्गा महापूजा कर्मांगभूत। ॐ पुण्याहं भवन्तु ब्रवन्तु। ॐ पुण्याहं भवन्तु ब्रवन्तु। ॐ पुण्याहं ॐ पुण्याहं ॐ पुण्याहं। ॐ कर्तव्यस्मिन् वार्षिक शरत्कालीन श्री श्री दुर्गा महापूजा कर्मांगभूत बोधन कर्मणि ॐ स्वस्ति भवन्तु ब्रवन्तु। ॐ स्वस्ति भवन्तु ब्रवन्तु। ॐ स्वस्ति भवन्तु ब्रवन्तु। ॐ स्वस्ति ॐ स्वस्ति ॐ स्वस्ति। ॐ कर्तव्यस्मिन् वार्षिक शरत्कालीन श्री श्री दुर्गा महापूजा कर्मांगभूत अधिवास बोधन कर्मणि ॐ रिद्धिं भवन्तु ब्रवन्तु। ॐ रिद्धिं भवन्तु ब्रवन्तु। ॐ रिद्धिं भवन्तु ब्रवन्तु। ॐ रिद्वताम् ॐ रिद्वताम् ॐ रिद्वताम्। ॐ सोमं राजानं वरुणम् अग्निम् अम्भारभामहे आदित्यं विष्णुं सूर्यं ब्रह्माणं च बृहस्पतिं। ॐ स्वस्ति ॐ स्वस्ति ॐ स्वस्ति। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवः स्वस्ति न पूषा विश्ववेदः स्वस्ति न ताक्षरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ स्वस्ति ॐ स्वस्ति ॐ स्वस्ति। ॐ सूर्यसोम जमकाल सन्धिभूत नः सपा पवनो दिक्पति भूमि आकाशं खचरामरा ब्रह्मं शासनमस्ताय कल्पद्दं इह सन्निधिम्। ॐ अयमारम्भो शुभाय भवतु। ॐ विष्णु ॐ तत्सवद्य आश्विनमासि कन्याराशिस्ते भास्करे शुक्ले पक्षे षष्ठां तिथौ काश्यपगोत्र तव प्रकाश देव शर्मा वार्षिक शरत्कालीन श्री श्री दुर्गा महापूजा कर्मांगभूत श्री श्री भगवद दुर्गा देव्या नवपत्रिकयाश्च बिल्लवृक्षे बोधन कर्मांगभूत उदिभाषण कर्माहं करिष्ये। ॐ देवो वो द्रवीणोदा पूर्णा विवष्टाशिचम् उद्वासिञ्चद्धम् उपोवा प्रणद्धम् आदिदेव ओहते। ॐ संकल्पितार्थस्य सिद्धिरस्तु। ॐ आधारशक्तये कमलासनाय नमः। ॐ कूर्माय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ पृथिव्यै नमः। ॐ फट् ॐ ह्रीं ॐ अं अर्कमण्डलाय द्वादशकलात्मने नमः। ॐ सोममण्डलाय षोडशकलात्मने नमः। ॐ माङ्गवह्निमण्डलाय दशकलात्मने नमः। ॐ गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु। ॐ दारुदेवता गणेभ्यो नमः। एते गन्धपुष्पे ॐ गां गणेशाय नमः। एते गन्धपुष्पे ॐ महालक्ष्मै नमः। एते गन्धपुष्पे ॐ सरस्वत्यै नमः।
एते गन्धपुष्पे ॐ विघ्नाय नमः ॐ क्षेत्रपालाय नमः ॐ गंगायै नमः ॐ यां यमुनायै नमः ॐ अस्त्राय नमः ॐ दारुदेवता गणेभ्यो नमः ॐ ह्रीं ॐ अस्त्राय फट् ॐ एष भूताधय या गच्छत इह तिष्ठत इह सन्निधत्त इह सन्निरुद्धम् अत्राधिष्ठानं कुरुथ मम पूजां गृह्णीत वं एतस्मै माशभक्तबलये नमः एते गन्धपुष्पे ॐ माशभक्तबलये नमः एतदधिपतये ॐ श्री विष्णवे नमः एष माशभक्तबली ॐ भूतादिभ्यो नमः ॐ भूताप्रेता पिशाचाश्च ये वसन्तत्र भूतले ते गृह्णन्तु मया दत्य बलिरेष प्रसादित पूजिता गन्धपुष्पाद्यै बलिभिस्तर्पितास्तथा दशादशमात् विनिश्रित्य पूजां पश्यन्तु मत्कृताम् एष माशभक्तबली ॐ भूतादिभ्यो नमः ॐ भूताधय समध्वम् ॐ अपसर्पन्तु ते भूता ये भूता भुवि संस्थिता भूतानामविरोधेन दुर्गापूजां कर्महम् ॐ बेतालाश्च पिशाचाश्च राक्षसाश्च सरीसृपाः अपसर्पन्तु ते सर्वे चण्डिकास्त्रेण ताडिता ॐ फट् ॐ फट् ॐ फट् ॐ ह्रीं आधारशक्तये कमलासनाय नमः ॐ अस्य आसनमन्त्रस्य मेरुपिष्टरीषि सूतलं छन्दो कुर्मद्देवता आसनोपवेशने विनियोग ॐ प्रीतित्वया धृता लोका देवी तं विष्णुना धृता तञ्च धारयमाण नित्यं पवित्रं कुरुचासनं वामे गुरुभ्यो नमः परम गुरुभ्यो नमः परापर गुरुभ्यो नमः ॐ परमेष्टि गुरुभ्यो नमः ॐ गणेशाय नमः ॐ श्री श्री भगवद्दुर्गा देव्यै नमः ॐ फट् ॐ पुष्पे पुष्पे महापुष्पे सुपुष्पे पुष्पसंभवे पुष्पचयावकीर्णे ॐ फट् स्वाहा ॐ अस्य मातृका मन्त्रस्य ब्रह्म ऋषि गायत्री छन्दो मातृका सरस्वती देवता फलो बीजानि सरः शक्तय मातृकान्यासे विनियोग शिरसि ॐ ब्रह्मणे ऋषये नमः मुखे ॐ गायत्री छन्दसे नमः हृदि ॐ मातृका सरस्वत्यै देवतायै नमः बुद्धि ॐ हरेभ्यो बीजेभ्यो नमः पादयों सर्वेभ्यो शक्तिभ्यो नमः सर्वांगे ॐ अभक्ताय किलोकाय नमः ॐ आधारे लिंगनाभौ हृदय सरसिजे तालुमूले ललाटे द्विपत्रे सरोसाब्जे द्विदश दश दले द्वादशार्धे चतुष्के वा शान्ति बालमध्ये डफ कठ सहिते कंठदेशे सरानं हक्षं तत्तत्युक्तं सकलदलगतं वर्णरूपं नमामि ॐ आं ईं ईं ऊं ऊं ह्रीं ह्रीं लीं लीं ऐं ऐं ॐ ॐ अं अः इति कंठे ॐ कं खं गं घं वं चं छं जं झं ऐं टं ठं इति हृदये ॐ डं ढं नं तं थं दं धं नं पं फं इति नाभौ ॐ बं भं मं यं रं लं इति लिंगमूले ॐ बं शं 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 इति मूलाधारे ॐ हं स्खं इति भ्रूमध्ये ॐ पंचाश लिपिभिः विभक्तो मुखोदय पद्म मध्य वक्षस्थलां भाष्यात् मौली निबद्ध चंद्रशकलां आपिन तुंगस्तनीं मुद्राक्षाम् अक्षगुणां सुधाढ्य कलशं विद्याञ्च हस्ताम्बुजै बिभ्राणां विशदप्रभां त्रिनयनां वागदेवताम् आश्रये ललाटे अं नमः मुखवृत्ते आं नमः चक्षुयो इं नमः कर्णयो उं नमः नाशो रिं नमः गण्डयो लिं नमः ओष्ठे इं नमः अधरे ऐं नमः ऊर्ध्वदन्ते ॐ नमः अधोदन्ते ॐ नमः मस्तके अं नमः मुखे अह नमः दक्षिण बाहुमूले कं नमः कर्पूरे खं नमः मणिबन्धे गं नमः
অঙ্গুলিমূলে ঘং নম অঙ্গুলগ্রে ওং নম বাম বাহুমূলে চং নম কর্পূরে ছং নম মণিবন্দে জং নম অঙ্গুলিমূলে ঝং নম অঙ্গুলগ্রে ইয়ং নম দক্ষিণ উরুমূলে টং নম জানুনি ঠং নম গুলফে ডং নম অঙ্গুলিমূলে ঢং নম অঙ্গুলগ্রে নং নম বাম উরুমূলে তং নম জানুনি থং নম গুলফে দং নম অঙ্গুলিমূলে ঢং নম অঙ্গুলগ্রে নং নম দক্ষিণ পার্শ্বে পং নম বাম পার্শ্বে ফং নম পৃষ্ঠে বং নম নাভৌ ভং নম উদরে মং নম হৃদি জং নম দক্ষিণ স্কন্ধে রং নম ককুধি লং নম বামস্কন্ধে বং নম হৃদয়াদি দক্ষিণ হস্তে সং নম হৃদয়াদি বাম হস্তে সং নম হৃদয়াদি দক্ষিণ পাদে সং নম হৃদয়াদি বাম পদে হং নম হৃদয়াদি উদরে লং নম হৃদয়াদি মুখে স্খং নম। ওং অক্ষস্রজং হরিণপুতং মৃদঙ্গটঙ্কং বিদ্যাঙ্করৈ অবিরতং দধতিং ইতি নেত্রাং অর্ধেন্দুমৌলিমৌরুণামরবিন্দবাসাং বরণেশ্বরীং প্রণমতস্তনভারনম্রাং হৃদয়াদিমুখে সং নম হৃদয়াদি জঠরে লং নম হৃদয়াদি বাম পাদাগ্রে হং নম হৃদয়াদি দক্ষিণ পাদাগ্রে সং নম হৃদয়াদি বাম করাগ্রে সং নম হৃদয়াদি দক্ষিণ করাগ্রে সং নম বাম স্কন্ধে বং নম ককুধি লং নম দক্ষিণ স্কন্ধে রং নম হৃদি জং নম উদরে মং নম নাভৌ ভং নম পৃষ্ঠে বং নম বাম পার্শ্বে ফং নম দক্ষিণ পার্শ্বে পং নম বাম পাদাগ্রে নং নম অঙ্গুলিমূলে ধং নম গুলফে দং নম জানুনি থং নম বাম পাদমূলে তং নম দক্ষিণ পাদাগ্রে নং নম অঙ্গুলিমূলে ঢং নম গুলফে ডং নম জানুনি ঠং নম দক্ষিণ পাদমূলে টং নম বাম করাগ্রে ইয়ং নম অঙ্গুলিমূলে ঝং নম বাম মণিবন্দে জং নম কর্পূরে ছং নম বাম বাহুমূলে চং নম দক্ষিণ করাগ্রে ওং নম অঙ্গুলিমূলে ঘং নম দক্ষিণ মণিবন্দে গং নম কর্পূরে খং নম দক্ষিণ বাহুমূলে কং নম মুখে অং নম মস্তকে অহ নম অধো দন্ত পঙ্ক্তৌ ওং নম ঊর্ধ্ব দন্ত পঙ্ক্তৌ ওং নম অধরে ঐং নম পৃষ্ঠে এং নম বামগণ্ঠে লিং নম দক্ষিণ গণ্ঠে লিং নম বাম নাসাপুটে রিং নম দক্ষিণ নাসাপুটে রিং নম বাম কর্ণে উং নম দক্ষিণ কর্ণে উং নম বাম নেত্রে ইং নম দক্ষিণ নেত্রে ইং নম মুখবৃত্তে আং নম ললাটে অং নম। ওং আধার শক্তয়ে নমঃ ওং কুর্মায় নমঃ ওং অনন্তায় নমঃ ওং পৃথিব্যৈ নমঃ ওং ক্ষীরসমুদ্রায় নমঃ ওং শ্বেতদীপায় নমঃ ওং মণিমণ্ডপায় নমঃ ওং কল্পবৃক্ষায় নমঃ ওং মণিবেদিকায় নমঃ ওং রত্নসিংহাসনায় নমঃ দক্ষিণস্কন্ধে ওং রত্নসিংহাসনায় নমঃ বামস্কন্ধে ধর্মায় নমঃ বাম উরুমূলে জ্ঞানায় নমঃ দক্ষিণ উরুমূলে ওং বৈরাগ্যায় নমঃ মুখে ওং ঐশ্বর্যায় নমঃ বাম পার্শ্বে অধর্মায় নমঃ নাভো অজ্ঞানায় নমঃ দক্ষিণ পার্শ্বে অবৈরাগ্যায় নমঃ পুনঃ হৃদয়ে অনৈশ্বর্যায় নমঃ ওং অনন্তায় নমঃ ওং পদ্মায় নমঃ ওং অর্কং মণ্ডলায় দ্বাদশ কলাত্মনে নমঃ ওং সমমণ্ডলায় ষোড়শ কলাত্মনে নমঃ ওং মং বহ্নিমণ্ডলায় দশ কলাত্মনে নমঃ ওং সত্তায় নমঃ ওং রজসে নমঃ ওং তং তমসে নমঃ অং আত্মনে নমঃ অং অন্তরাত্মনে নমঃ পং পরমাত্মনে নমঃ হ্রিং জ্ঞানাত্মনে নমঃ আং প্রভায় নমঃ ইং মায়ায় নমঃ উং জয়ায় নমঃ এং সূক্ষ্মায় নমঃ ঐং বিশুদ্ধায় নমঃ ওং নন্দিন্যৈ নমঃ ওং সুপ্রভায় নমঃ অং বিজয়ায় নমঃ অহ সর্বসিদ্ধিদায় নমঃ তদুপরি ওং বজ্রনখদংষ্টৌধায় মহাসিংহায় হুং ফট নমঃ হ্রাং অঙ্গুষ্টাভ্যাং নমঃ হ্রিং তর্জনীভ্যাং স্বাহা হ্রৌং মধ্যমভ্যাং বষট হ্রৈং অনামিকাভ্যাং হুং হ্রৌং কনিষ্ঠাভ্যাং বৌষট হ্রঃ অস্ত্রায় ফট হ্রাং হৃদয়ায় নমঃ হ্রিং শিরসে স্বাহা হ্রুং শিখায় বষট হ্রৈং কবচায় হুং হ্রৌং নেত্রত্রায় বৌষট হ্রঃ অস্ত্রায় ফট ওং হ্রিং ওং হ্রিং ওং হ্রিং ওং হ্রিং ওং হ্রিং ওং অস্য শ্রী শ্রী দুর্গা মন্ত্রস্য নারদ ঋষি
गायत्री छंद श्री श्री दुर्गा देवता मम सर्वाभीष्ट सिद्ध्यर्थम श्री श्री दुर्गा पूजायां विनियोगः। ओम शिरसि नारदैरीशये नमः। मुखे ओम गायत्री छंदसे नमः। हृदि ओम श्री श्री दुर्गा वै नमः। ओम जटाजुट समायुक्तां अर्धेन्दुकृतशेखरां लोचनत्रय संयुक्तां पूर्णेन्दु सदृशाननां अतशी पुष्पवरनाभं सुप्रतिष्ठां सुलोचनां नवयौवनसम्पन्नां सर्वाभरणभूषितां सुचारुदशनं तद्वत् पीनोन्नतपयोधरां त्रिभङ्गस्थानसंस्थानां महिषासुरमर्दिनीं मृणालायतसंस्पर्श्य दशोबाहुसमन्वितां त्रिशूलं दक्षिणे पाणौ खड्गं चक्रं क्रमादद तीक्ष्णबाणं तथा शक्ति दक्षिणेषु विचिन्तयेत् खेटकं पूर्णचापञ्च पाशमङ्कुशमेव च घण्टं वा परशुं वापि वामतः सन्निवेशयेत् अधस्ताद् महिषं ददवत् शिरस्कं प्रदर्शयेत् शिरश्छेदद्भवं तद्वत् दानवं खड्गपाणिनं हृदि शूलेन निर्भिण्यं निर्जादन्त्रविभूषितं रक्तारक्तिकृतं च रक्तविस्फुरितेक्स्कनं वेष्टितं नागपाशेन भ्रुकुटिभीषणाननं सपाशवामहस्तेन धृतकेशं च दुर्गया वमद्रुधिरवक्त्रं च दिव्या सिंहं प्रदर्शयेत् दिव्यास्ति दक्षिणं पादं समं सिंहोपरि स्थितं किञ्चिदुर्दं तथा वामम् अंगिष्टं महिषोपरि शत्रुक्षयकरीं देवीं दैत्यदानवदर्पां प्रसन्नवदनां देवीं सर्वकामफलप्रदां स्तुवमानं च तद्रूपम् आमरैः सन्निवेशयेत् उग्रचण्डप्रचण्डा च चण्डोग्रा चण्डनायिका चण्डा चण्डवती चैव चण्डरूपातिचण्डिका अष्टाभिः शक्तिरष्टाभिः सततं परिवेष्टयेत् चिन्तयेत् जगतां धात्रीं धर्मकामार्थमोक्षदाम् एतत् चन्दनगन्धपुष्पं सायुधवाहन परिवारगणसहित भगवत्यै दुर्गा वै नमः। ॐ स्खं लं हं शं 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 बं लं रं जं मं भं बं फं पं नं धं दं थं तं नं ढं डं थं टं ऐं छं जं छं चं वं घं गं खं कं अः अं ॐ ॐ ऐं ऐं लीं लीं ह्रीं ह्रीं ऊं ऊं ईं ईं आं औं ॐ ह्रीं ॐ वह्निमण्डलाय दशकलात्मने नमः। ॐ औं अर्कमण्डलाय द्वादशकलात्मने नमः। ॐ सोममण्डलाय षोडशकलात्मने नमः। ॐ गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु। ॐ ह्रीं दुर्गाय नमः। ॐ ह्रीं दुर्गाय नमः। ॐ ह्रीं ॐ एते गन्धपुष्पे ॐ मण्डलाय नमः। ॐ पीठदेवता इह गच्छत इह गच्छत इह तिष्ठत इह तिष्ठत इह सन्निधत्य इह सन्निरुद्धद्रम् अष्टाधिष्ठानं कुरुथ मम पूजां गृह्णीत। एते गन्धपुष्पे ॐ आधारशक्तये नमः। ॐ कूर्माय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ पृथिव्यै नमः। ॐ क्षीरसमुद्राय नमः। श्वेतदीपाय नमः। मणिमण्डपाय नमः। कल्पवृक्षाय नमः। मणिवेदिकाय नमः। रत्नसिंहासनाय नमः। ॐ धर्माय नमः। ॐ ज्ञानाय नमः। ॐ वैराग्याय नमः। ॐ ऐश्वर्याय नमः। ॐ अधर्मणाय नमः। ॐ अज्ञानाय नमः। अवैराग्याय नमः। अनैश्वर्याय नमः। ॐ अनन्ताय नमः। ॐ पद्माय नमः। ॐ औं अर्कमण्डलाय द्वादशकलात्मने नमः। ॐ सोममण्डलाय षोडशकलात्मने नमः। मं वह्निमण्डलाय दशकलात्मने नमः। शं सत्ताय नमः। रं रजसे नमः। तं तमसे नमः। आं आत्मने नमः। औं अन्तरात्मने नमः। पं परमात्मने नमः। ह्रीं ज्ञानात्मने नमः। आं प्रभायै नमः। ईं मायायै नमः। ऊं जयायै नमः। ऐं सूक्ष्मायै नमः। ऐं विशुद्धाय नमः। ॐ नन्दिन्यै नमः। ॐ सुप्रभायै नमः। ॐ विजयायै नमः। सर्वसिद्धिदायै नमः। ॐ
वज्रनखदंष्टाउधाय महासिंहाय हुं फट् नमः। घटस्थापनम्। ओं मैत्रीणाम् अवरस्तु दुक्षां मित्रस्य अर्जामन दुराधर्षं वरुणस्य। ओं धनावन्तं करम्भीनाम् अपूपवन्तं कुकोथिनाम् इन्द्र प्रातः दुषस्सन। ओं अविशान कलशं सूतो विश्वा अर्जमन अविश्रय इंदु इंद्राय धीयते। ओं आनो मित्रा वरुणा घृत्यै गोद्भूतिम् उक्षतं मद्वा राजांसि शुक्रतु। ओं अयं ऊर्जावतो वृक्ष ऊर्जीव फलिनी भव पर्णं वनस्पते नुत्वा नुत्वा च सुवतांग्रयी। ओं इंद्र नर नेमोधिता हवन्ते यत्पर्जा जुनस्ते धियस्ता शूरो निशाता श्रवस चकाम आगोमति व्रजे भजा तं नः। ओं युवा सुभाषा परिवीत आगात सौ श्रेयान् भवति जायमान। ओं धीरास कवय उन्नयन्ति स्याद्यो मनसा देवयन्त। ओं सिन्दूरच्छ्वासे पतयन्तं उक्षाणं हिरण्यपावा पशुम् अप्सु गृह्णते। ओं श्री ऋषि मयि रमस्व। ओं तावत्त पुरोवशो वयम् इंद्र प्रणेत स्मर्षि आर्त हरिनाम्। ओं सर्व तीर्थोद्भवं वारी सर्वदेव समन्वितं इमं घटं समारुह्य तिष्ठ देवी गणैः सह। काण्डरोपणम्। ओं काण्डात् काण्डात् प्ररोहन्ति पूरुष परशस्परि एवानो दुर्वे प्रतनु सहस्रेण शतेन च। सूत्रवेष्टनम्। ओं सूत्रमाणं पृथिवीं दैम नेहसं सुशर्माणम् अदितिं सुप्रणीतिं दैवीं नावं सरित्रीणाम् अनागव स्रवन्ति मा रुहेमा स्वस्तये। वेदीशोधनम्। ओं विद्या वेदी समापते बहिर्इन्द्रियं यूपेन यूप अप्यायतां प्रणीतो अग्नि अग्निना। ओं भूर्भुवस्य भगवती दुर्गे परिवारगण सहिते इह गच्छ इह गच्छ इह तिष्ठ इह तिष्ठ इह सन्निधेहि इह सन्निरुद्धस्य अत्राधिष्ठानं कुरु मम पूजां गृहाण स्थां स्थिं स्थिरा भव। ओं देवेशी भक्ति सुलभे परिवार समन्विते यावत्तां पूजयिष्यामि तावत्तां सुस्थिरा भव। ओं गणेशादि पंचदेवताभ्यो नमः। ओं खड्वं स्थूलतनुं गजेन्द्रवदनं लंबोदरं सुन्दरं प्रसन्ननमदगन्ध लुब्धमधूपवैरलगण्डस्थलं दन्तघातविदारितारिरूधिरै सिन्दूरोशवाकरं वन्दे शैलसुतासूतं गणपतिं सिद्धिप्रदं कामदम्। ओं गाङ्गणपते नमः। एष गन्ध। ओं गाङ्गणेशाय नमः। एतत् पुष्पम्। ओं गाङ्गणेशाय नमः। एष धूप। ओं गाङ्गणेशाय नमः। एष दीप। ओं गाङ्गणेशाय नमः। एतद् नैवेद्यम्। ओं गाङ्गणेशाय नमः। ओं एकदन्तं महाकाय लंबोदरो गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। ओं नमो भगवते सूर्याय नमः। ओं रक्ताम्बुजासनमशैष गुणैकभानुं सिन्धुं समस्तं जगतामधिपं भजामि पद्मद्वयाभयावरं ददातं करज्जै माणिक्यमौलिं करुणारुचिं त्रिनेत्राम्। ओं सचन्दनगन्धपुष्पाञ्जलि। ओं नमो भगवते सूर्याय नमः। ओं पद्मं अर्घं धूपदीपनैवेद्यम्। ओं भगवते सूर्याय नमः। ओं नमो विवस्वते ब्रह्मन् भास्वते विष्णुतेजसे सूचये सवित्रे कर्मदायिने इदमर्घम्। ओं भट्टारकाय। ओं नमो सूर्याय नमः। ओं जवाकुसुम शङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं धन्त्वारिं सर्वपापघ्नं प्रणतोऽस्मि दिवाकरम्। ओं नमो नारायणाय नमः।
ওং ধেয় সদা সবিত্রী মণ্ডল মধ্যবর্তী নারায়ণ সরসিজাসন সন্নিবিষ্ট কৌরবান কনককুণ্ডলবান কিরীটিহারী হিরণ্ময় বপুধৃত শঙ্খচক্র। ওং নং নারায়ণায় নমঃ। ওং পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম তুলসীপত্রম। ওং নমো নারায়ণায় নমঃ। ওং ব্রহ্মণ্য দেবায় গো ব্রাহ্মণ হিতায় চ জগদ্ধীতায় কৃষ্ণায় গোবিন্দায় নমো নমঃ। ওং ধ্যান নিত্যং মহেশং রজত গিরিনিবং চারুচন্দ্র বতংসং রত্নকল্প জলঙ্ঘং পরশু মৃগ বরাহ ভীতিহস্ত প্রসন্নং পদ্মাসিনং সমন্তাস্তূতম অমরগণৈ ব্যাঘ্রকৃত্তিং বসানং বিস্বাদ্যং বিশ্ববীজম নিখিল ভয়হরম পঞ্চবক্ত্রম ত্রিনেত্রম। ওং সচন্দন গন্ধ পুষ্পাঞ্জলি। ওং নমো নমঃ শিবায় নমঃ। ওং পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যং বিল্লপত্রাঞ্জলি। ওং নমঃ শিবায় নমঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চাত্মানং তঙ্গতি পরমেশ্বরঃ। ওং কলভ্রাভাম কটক্ষৈ রণিকুলভয়দাম মৌলিম মধ্যেন্দুরেখাম শঙ্খম চক্রম কৃপাণম ত্রিশিখমপি করৈ উদ্বহন্তীং ত্রিনেত্রাম সিংহ স্কন্ধাদিরূঢ়াম ত্রিভুবনমখিলাম তেজসা পূরয়ন্তীম ধ্যায়েদ্দুর্গাম জয়ক্ষাম ত্রিদশ পরিবৃতাম সেবিতাম সিদ্ধিকামৈ। এতৎ সচন্দন গন্ধপুষ্পাঞ্জলি সায়ুধবাহন পরিবারগণ সহিত ভগবত্যৈ জয় দুর্গা ওই নমঃ। পাদ্যং অর্ঘ্যং নৈবেদ্যং ধূপ দীপ সচন্দন গন্ধপুষ্পাঞ্জলি। ওং জয় দুর্গা ওই নমঃ। ওং সর্বমঙ্গল মঙ্গলে শিবে সর্বার্থসাধিকে শরণ্যে ত্র্যম্বকে গৌরী নারায়ণী নমস্তুতে। ওং আদিত্যাদি নবগ্রহেভ্যো নমঃ। এতৎ পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম। ওং আদিত্যাদি নবগ্রহেভ্যো নমঃ। ইন্দ্রাদি দশদিকপালেভ্যো নমঃ। সর্বেভ্যো দেবেভ্যো নমঃ। সর্বাভ্যো দেবীভ্যো নমঃ। পাদ্যং অর্ঘ্যং ধূপ দীপ নৈবেদ্যম সচন্দন গন্ধপুষ্পাঞ্জলি সর্বাভ্যো দেবীভ্যো নমঃ। ওং জটাজূট সমাযুক্তাম অর্ধেন্দু গীতশেখরাম লোচনত্রয় সংযুক্তাং পূর্ণেন্দু সদৃশাননাম অতসী পুষ্পবরণাভাম সুপ্রতিষ্ঠাম সুলোচনাম নবযৌবন সম্পন্নাম সর্বাভরণ ভূষিতাম সুচারু দশনং তদ্বৎ পীনোন্নত পয়োধরাম ত্রিভঙ্গস্থান সংস্থানাং মহিষাসুর মর্দিনীম মৃণালায়ত সংস্পর্শ দশবাহু সমন্বিতাম ত্রিশূলম দক্ষিণে পানৌ খড়গং চক্রং ক্রমাদধ তীক্ষ্ণবাহনম তথা শক্তি দক্ষিণেষু বিচিন্তয়েৎ খেটকং পূর্ণচাপঞ্চ পাশমঙ্কুশম মেবচ ঘণ্টং বা পরশুং বাপি বামতঃ সন্নিবেশয়েৎ অধস্তাৎ মহিষং তদ্বৎ বিশিরস্কং প্রদর্শয়েৎ শিরশ্ছেদৎ ভবং তদ্বৎ দানবম খর্গপাণিনাম হৃদি শূলেন নির্ঘৃণ্যম নির্যাদন্ত্র বিভূষিতম রক্তারক্তি কৃতঙ্গঞ্চ রক্ত বিস্ফুরিতেক্স্কণং বেষ্টিতং নাগপাশেন ভ্রুকুটি ভীষণাননাম সপাশ বামহস্তেন ধৃতকেশঞ্চ দুর্গয়া বমদরুধির বক্ত্রঞ্চ দিব্যা সিংহং প্রদর্শয়েৎ দিব্যাস্তু দক্ষিণং পাদং সমং সিংহপরিস্থিতম কিঞ্চিদূর্ধ্বম তথা বামম অঙ্গুষ্টং বৈশৌপরি শত্রুক্ষয় করিং দেবীং দৈত্যদানব দর্পহাম প্রসন্ন বদনাং দেবীং সর্বকাম ফলপ্রদাম স্তূয়মানঞ্চ তদ্রূপম অমরৈ সন্নিবেশয়েৎ উগ্রচণ্ডা প্রচণ্ডা চ চণ্ডগ্রা চণ্ডনায়িকা চণ্ডা চণ্ডবতী চৈব চণ্ডরূপাতি চণ্ডিকা অষ্টাভি শক্তিরষ্টাভি হততং পরিবেষ্টয়েৎ চিন্তয়েৎ জগতাং ধাত্রীং ধর্মকামার্থ মোক্ষদাম। এতৎ সচন্দন গন্ধপুষ্পম সায়ুধবাহন পরিবারগণ সহিত ভগবত্যৈ দুর্গা ওই নমঃ।
ओं दुर्गे देवी स्वागतम सुस्वागतम कुशलम ते। ओं देवी स्वागतम सुस्वागतम। ओं पाद्यं अर्घ्यं धूप दीप नैवेद्यम सचंदन कंद पुष्पांजलि सायुधवाहन परिवारगण सहित भगवत्यै दुर्गायै नमः। ओं सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ओं यत्किंचित् क्रियते देवी मया सुकृत दुष्कृतं तत्सर्वं त्वयि संन्यस्तं तत्प्रयुक्त करमहं दिव्याबोधनम्। ओं कर्तव्यस्मिन् श्री श्री भगवत दुर्गा देवी बोधन कर्मणि ओं पुण्णाहं भवन्तु ब्रवन्तु। ओं पुण्णाहं भवन्तु ब्रवन्तु। ओं पुण्णाहं भवन्तु ब्रवन्तु। ओं पुण्णाहं ओं पुण्णाहं ओं पुण्याहं। ओं कर्तव्यस्मिन् श्री श्री भगवत दुर्गा देवी बोधन कर्मणि ओं स्वस्ति भवन्तु ब्रवन्तु। ओं स्वस्ति भवन्तु ब्रवन्तु। ओं स्वस्ति भवन्तु ब्रवन्तु। ओं स्वस्ति ओं स्वस्ति ओं स्वस्ति। ओं कर्तव्यस्मिन् श्री श्री भगवत दुर्गा देवी बोधन कर्मणि ओं रिद्धिं भवन्तु ब्रवन्तु। ओं रिद्धिं भवन्तु ब्रवन्तु। ओं रिद्धिं भवन्तु ब्रवन्तु। ओं रिद्धतां ओं रिद्धतां ओं रिद्धतां। ओं सूर्य सम जमकाल छंदभूते नः क्षपा पवन दिक्पति भूमि आकाशं खचरामरा ब्राह्मं शासनमस्ताय कल्पद्दं यशन्निधिम्। ओं स्वस्ति न इंद्र विद्यश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति न ताक्षो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु। ओं स्वस्ति ओं स्वस्ति ओं स्वस्ति। ओं श्री विष्णु विष्णु तत्स मध्य आश्विन मासी कन्या राशिस्ते भास्करे शुक्ले पक्षे षष्ठां तीथौ काश्यप गोत्र तव प्रकाश देव शर्मणा बिल्ल वृक्ष अधिकरणक श्री श्री भगवत दुर्गा देवी बोधन कर्माहं करिष्ये। ओं देवो द्रवीणोदा पूर्णा विवष्टसिचम उद्वा सिंचद्दम उपोवा प्रीणद्दम आदि देव ओहते संकल्पितार्थस्य सिद्धिरस्तु। ओं बिल्ल वृक्षाय नमः। ओं बिल्ल वृक्षाय नमः। ओं बिल्ल वृक्षाय नमः। ओं चतुर्भुजं बिल्लवृक्षं रजोताभं वृषस्थितं नानालंकार संयुक्तं जटामंडल धारिणं वराभयकरं देवं खड्ग खट्टांगधारिणं व्याघ्रचर्मा अम्बरधरं शशिमौली त्रिलोचनं। ओं बिल्लवृक्षाय नमः। ओं ऐं रावणस्य वधार्थाय रामस्य अनुग्रहाय च अकाले ब्रह्मणा बोध दिव्यास्त्वयि कृतपुरा। ओं अहम ओपि अश्विने षष्ठां सायाह्ने बोधयामि वै शत्रुनापि च संबध्य प्राप्तं राज्यं सुरालये तस्मात् अहं त्वां प्रतिबोधयामि विभूति राज्य प्रतिपत्ति हेतोः यथैव रामेण हतो दशस्य तथैव शत्रून् विनिपातयामि। ओं कृतैतत् वार्षिक शरत्कालीन श्री श्री भगवत दुर्गा देवी बोधन कर्म अच्छिद्रमस्तु। ओं आश्विन मासी शुक्ले पक्षे षष्ठां तीथौ काश्यप गोत्र श्री तव प्रकाश देव शर्मणा वार्षिक शरत्कालीन श्री श्री दुर्गा महापूजा कर्मांगभूत श्री श्री भगवत दुर्गा देवी बोधन कर्मणि यद वैगुण्यं जातं तद्दोष प्रशमनाय श्री विष्णुर नाम स्मरणं अहं करिष्ये। ओं विष्णु ओं विष्णु ओं विष्णु। ओं बिल्ल वृक्षाय नमः। ओं बिल्ल वृक्षाय नमः। ओं बिल्ल वृक्षाय नमः। ओं मेरु मंदर कैलास हिमवत शिखरे गिरौ जात श्रीफल वृक्ष तम अंबिकाया सदा प्रिय। ओं श्रीशैल शिखरे जात श्रीफल श्रीनिकेतन नेतव्यसी मया गच्छ पूज्य दुर्गा स्वरूपतः। ओं श्रीबिल्ल वृक्षाय नमः। श्री श्री दुर्गा देव्या अधिवास
ওং মহিত্রীনাম অবরস্তু দুঃসং মিত্রস্য অর্জমন দুরাধর্ষম বরুণস্য ওং অনয়া মজ্জা সায়ুধ বাহন পরিবার সহিত শ্রী শ্রী ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। গন্ধ ওং অলর্ষিরাতিং বসুদাম উপস্তুহি ভদ্রা ইন্দ্রস্য রাতয় ইয়ো অস্য কামং বিধত ন রোষতি মনো দানায় চোদয়ন অনেন গন্ধেন শ্রী শ্রী ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। শিলা ওং বিত্তদাপ ন পর্বতস্য পৃষ্ঠা দুক্তে অভি অগ্নে জনয়ন্ত দেবা তং ত্বঃ গির সুষ্ঠতয় বাজয়ন্তাম আজিং ন গিব্যবাহ জিগু অস্যা ওং অনয়া শিলয়া সায়ুধ পরিবারগণ সহিত ভগবতী শ্রী শ্রী দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। ধান্য ওং ধনাবন্তম করম্ভীনম অপুপবন্তম উকোচিনম ইন্দ্র প্রাত দুঃশন অনেন ধান্যেন ওং শ্রী শ্রী ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। দুর্বা ওং যজ্জায়থা অপূর্বা মঘবন বৃত্রহত্যায় তৎ পৃথিবীম অপ্রথয় স্তদ তবনা উত দিবম অনয়া দুর্বয়া সায়ুধ পরিবারগণ সহিত শ্রী শ্রী ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। পুষ্প ওং পবমান বৈষ্ণুহি রশ্মিভি বজসাতম দদৎ শ্রোত্রে সুবীর্যম অনেন পুষ্পেন শ্রী শ্রী ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। ফল ওং ইন্দ্রং নর নেমোধিতা হবন্তে ইয়ৎ পর্যা युञ्जते ধিয়ন্তা শূর নৃষাতা শ্রবশ চকাম আগমতি ব্রজে ভজা তং ন অনেন ফলেন সায়ুধ বাহন পরিবারগণ সহিত শ্রী শ্রী ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনমস্তু। দধি ওং দধিক্রাব্ন অকারিশং জিষ্ণু অস্যস্য বাজিনঃ সুরভীন মুখাকরৎ প্রাণ আয়ুংসি তারিষৎ ওং অনেন দদনা সায়ুধ বাহন পরিবারগণ সহিত শ্রী শ্রী ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। ঘৃত ওং ঘৃতবতী ভুবনানাম অভিশ্রিয়র্বি পৃথ্বী মধুদুঘে সুপেশসা দেবা পৃথিবী বরুণস্য ধর্মণা বিষ্কভিতে অজরে ভুরিরেতসা অনেন ঘৃতেন সায়ুধ বাহন পরিবারগণ সহিত শ্রী শ্রী ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। স্বস্তিক ওং স্বস্তি ন ইন্দ্র বৃদ্ধশ্রবঃ স্বস্তি ন উষা বিশ্ববেদঃ স্বস্তি ন তাক্ষো অরিষ্টনেমি স্বস্তি ন বৃহস্পতির দধাতু ওং অনেন স্বস্তিকেন সায়ুধ বাহন পরিবারগণ সহিত শ্রী শ্রী ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। সিন্দুর ওং সিন্দুরোচ্ছ্বাসে পতয়ন্তম উৎসনম হিরণ্যপাবা পশুম অপসু গৃহ্ণতে অনেন সিন্দুরেণ সায়ুধ বাহন পরিবারগণ সহিত ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। শঙ্খ ওং স শূন্যে ইয়ো বসুনাং ইয়ো রায়াম অনেতা ইয়ঃ ঈরানাম সোমেশাং সুক্ষিতাম অনেন শঙ্খেন সায়ুধ বাহন পরিবারগণ সহিত শ্রী শ্রী ভগবত দুর্গা দেব্যা শুভাদিবাসনম অস্তু। কজ্জল ওং
अंजते व्यंजते समंजते क्रतुं रीहन्ति मद्भ्यंजते अनेन कज्जलेन सायुधवाहन परिवारगण सहित श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनम अस्तु। गुरोचना ओं अधजो अधो वा दिवो बृहतो रोचनादधि अया वर्धस्स तन्वा गिरा ममा जाता शुक्रतो पुनः ओं अनया रोचो नया श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनमस्तु। सिद्धार्थ ओं एषो उषा अपूर्व्या बुच्छति प्रिया दिव स्तुषे वामश्विना बृहत् अनेन सिद्धार्थेन सायुधवाहन परिवारगण सहित श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनम अस्तु। स्वर्ण ओं तं गुर्धया शर्णरं देवास देवं अरतिं दधन्निरे देवत्रा हव्वम उशिषे अनेन कांचनेन सायुधवाहन परिवारगण सहित श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनमस्तु। रौप्य ओं यद वर्चो हिरण्यस्य यद्वा वर्चो गवामूत सत्यस्य ब्रह्मण वर्च स्तेन मां सं सृजामसि ओं अनेन रौप्येन सायुधवाहन परिवारगण सहित श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनम अस्तु। ताम्र ओं वन महा अशी सूर्य बड़ादित्य महाअशी महस्ते शत महिमा पनिष्ठम महादेव महाअशी ओं अनेन ताम्रेण सायुधवाहन परिवारगण सहित श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनम अस्तु। चामर ओं बात अबातु भेषजं शंभुम अयभू नो हृदे प्राण आयंसी तारिषत् ओं अनेन चामरेण सायुधवाहन परिवारगण सहित श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनम अस्तु। दर्पण ओं आदित प्रत्नस्य रेतस ज्योतिः पश्यन्ति वासरं परो यदिद्धते दिवि अनेन दर्पणेन सायुधवाहन परिवारगण सहित श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनम अस्तु। दीप ओं अग्नो आयाहि बीतये गृणान हव्यदातये निहता सत्सि बर्हिषि अनेन दीपेन सायुधवाहन परिवारगण सहित श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनम अस्तु। प्रशस्ति पात्र ओं उद्यान लोकान अरोचय ईमन लोकान अरोचय प्रजाभूतम अरोचय विश्वभूतम अरोचय ओं उद्यान लोकान अरोचय ईमन लोकान अरोचय प्रजाभूतम अरोचय विश्वभूतम अरोचय ओं उद्यान लोकान अरोचय ईमन लोकान अरोचय प्रजाभूतम अरोचय विश्वभूतम अरोचय अनेन प्रशस्ति पात्रेण सायुधवाहन परिवारगण सहित श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनमस्तु। मंगलसूत्र ओं सूत्रमानं पृथिवीं दैमनेहसं सुशर्माणं अदितिं सुप्रणीतिं दैवीं नावं सरित्रीणाम् अनाग समस्रवन्ति मा रुहेमा शस्तये अनेन मंगलसूत्रेण सायुधवाहन परिवारगण सहित श्री श्री भगवद दुर्गा देव्या शुभादिवासनम अस्तु। ओं कृतैतत् वार्षिक शरत्कालीन श्री श्री भगवद दुर्गा महापूजा कर्मांगभूत बिल्लवृक्ष अधिकरणक श्री श्री भगवद दुर्गा देव्या मंत्रण अधिवास कर्म अच्छिद्रम अस्तु ओम अस्तु। ओं श्री विष्णु विष्णु तत्समद्य आश्विन मासी कन्या राशिस्ते भास्करे शुक्ले पक्षे षष्ठं तीथौ काश्यपगोत्र तत्प्रकादेव शर्मा
বার্ষিক শরৎকালীন শ্রী শ্রী ভগবদ দুর্গা মহাপূজাঙ্গভূত বিল্লবৃক্ষ অধিকরণক শ্রী শ্রী ভগবদ দুর্গা দেব্যা আমন্ত্রণ অধিবাস কর্মণি যদ বৈগুণ্যং জাতং তদ্দোষ প্রশমনায় শ্রী বিষ্ণুর নাম স্মরণং অহং করিষ্যে। ওং বিষ্ণু ওং বিষ্ণু ওং বিষ্ণু। ওং যৎসঙ্গ কৃতং কর্ম জানতা বাপ্যজানতা সঙ্গং ভবতু তৎসর্বং তৎপ্রসাদাৎ মহেশ্বরী। সর্বমঙ্গলমঙ্গলে শিবে সর্বার্থসাধিকে শরণ্যে ত্র্যম্বকে গৌরী নারায়ণী নমোস্তুতে। জয়ন্তী মঙ্গলা কালী ভদ্রকালী কপালিনী দুর্গা শিবা ক্ষমা ধাত্রী স্বাহা স্বাধা নমোস্তুতে। দেবী ক্ষমস্ব দেবী প্রসন্না ভব দেবী বরদা ভব।